संगवारी हो, आज हरे संगवारी हो होली, अउ आप मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ यहाँ पास लाइट गोल होगे। अउ देख सकते पापा बैठे हे, होली खेल के आत अइसे लगथे। अउ यहाँ पास ना अभी भजिया बनात हे हमर घर। आप मन ला लाइट में दिखात हंव, देख जा लाइट लगात हे। ये दे। अउ तेल ज्यादा आ रही संगवारी हो, तेकर सेती ना जरा जरा भजिया निकलत हे। अउ माँ बनात हे, अउ ये हा पोड़ी के पिसान हे। अउ यहाँ पास एक टूरा बैठे हे, खड़े हे गा, खड़े हे, खड़े हे। अउ हमर घर ना भात साग सब चुर गे, ओकर बाद ना भजिया बनत हे अभी, ओकर बाद पूड़ी बनही। त आप मन हमर ब्लॉग में बने रहू। दे महूँ ल भजिया दे, एक ठो भजिया दे। यहाँ पास नमक डालत हे। ये देखो भजिया गरम हे लेकिन। तो संगवारी हो, मैं हा अभी निकले हूँ भजिया खाए बर, अउ मस्त स्वादिष्ट हे संगवारी हो हमर घर के भजिया, अउ माँ बनात जात हे संगवारी हो। अउ ये दे लास्ट भी होगे संगवारी हो। अब भजिया ह हमन एक कन बना हन संगवारी हो, ज्यादा कन नहीं बना हन, ज्यादा खाना तेलहा फुलहा खाना ठीक नहीं रहे, तेकर वजह से। अउ ए तरफ मनीष अउ पापा खाना खात हे, अउ संगवारी हो ए तरफ महूँ भजिया खात जात हूँ। अउ अच्छा लगे संगवारी हो भजिया, बहुत दिन के बाद खाए ल मिलिस त। अउ आप मन ह कौन कौन से रोटी बनाओ होली बर, कमेंट करके जरूर बताहू। अउ अभी ये निकलत हे पूड़ी संगवारी हो, मैं हा सेंकत जात रहूँ, माँ हा बेल बेल के डालत रहिस हे कढ़ाई में। मस्त फूले हे संगवारी हो गोल गोल, अउ एको ठन अइसे नहीं हे कि नहीं फूले होही, सब पूड़ी फूले हे, मस्त लगे, सेके में मजा आत रहिस संगवारी हो। अउ वीडियो भी बनात रहूँ मैं हा। त संगवारी हो, हमर चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लो, लाइक नहीं करे हो त लाइक कर दो, अउ कमेंट करके जरूर बताओ कि हमर वीडियो कइसे लगिस हे, आप मन ला पसंद आइस कि नहीं आइस हे। त संगवारी हो, देख सकते हो हमर पूड़ी कितना मस्त फूल के निकलत हे संगवारी हो, वो अच्छा भी दिखत हे मस्त। ये देख सकते हो आप मन ह कितना मस्त निकले गरम गरम। तो मिलथन संगवारी हो आप मन ला अगले वीडियो में। ले ना, खींच ले, वीडियो बना रही है।